हाय गाइस, तो सब मन के जोहार। মই আজি বাড়ি में आए हाँ और आज काफ़ी धूप दत है और आप मन देखत है, बाड़ी में मैं आज काम करत हाँ। एदिके पानी गिर के काफ़ी जंगल हो जाए है पानी ये बाड़ीटा। और यहाँ मैं बहुत कम मेहनत से मैं थोड़ा खेतीटा आग बढ़ात हूँ और बेसी कष्ट नहीं करत हूँ, काहे कि खेती बरखा का दिन पत्थर दिए वो लाग लागल काम करे के लिए। तो और जने मैंने मैं यहाँ कम समय में देता हूँ, तो और जने काफ़ी जंगल हो जाए है। और मैं देखते है पुली एदिके, तो अब मन देखत है पुली के मैं काफ़ी डांगर हो जाए है। आज लागे 17 दिन हुई है पुलीटा, बेसी दिन नहीं होइছে। 17 दिन का पुलीटा एतन डांगर होइছে। और एदिके देखत है एलगे 17 दिन का पुलीटा काफ़ी भालो जाए है। और आज बहुत गरम है, तो गरम के लिए काम करा तो एक करके लागल गरम में। और का करबा, मैं बेसी मेहनत नहीं करत हूँ। आप मन देखत है कि अभी जंगल हो जाए है, एरकम जंगल हो जाए है। तो पानी गिर के मने तो यहाँ का केटा मने मर गई, तो फिर लगाए हैं मने। तो यहाँ के थोड़ा एरकम जंगल से मैं गुड़ी के साइड करके मैं एरकम सफा कर दिए हूँ। तो आप मन देखत है एदिके कम्प्लीट हो जाए है पुली कर। जैसे यहाँ देखत है ये 17 दिन का पुली लगे। कॉफी एक तरी कॉफी मैं এটা খার নহয়, এটা সেরসক লাগে। সেরসক खर डाठीटा खरी बोले हमार सेरसक जोनटा माड़ान करके राखते नके। तो कॉफी एदिके एरकम एके भिठा बना के राख दी हूँ। और कॉफी बढ़त जाही और यार सिकटता माने खार पाते जाई, ओटा जल्दी डांगर होई। तो वीडियो में बने रहिया, आगे दिखे मैं देखाबई। और एदिके कॉफी लंबा है और एदिके मैं जस्ट।